पहुंचंदो आ। ओ मुझा दोस्त अजीज 7 8 9 10 ओ जडे 10 जो डी हुईंदो आ। गौर त कर त केडो अजीम डी हा 10 जो। गौर त कर ईमान वारा 3 डी गुजरी विंदा हन बुख ऐं उन्य ते। सुहिणो हज़रत अब्बास अलम बरदार जॾहिं पंहिंजे घर वारनि जो आवाज़ ॿुधंदो आहे पाणीअ जे लाइ ईअं दुश्मन जूं सिफ़ूं चीरींदो करे हू मुंहिंजा दोस्त जेके आहिनि पाणीअ जे लाइ छा चइबो आहे खलियूं जेके आहिनि उहे खणी करे फरात जे नदीअ ते पहुचंदो आहे। दिलि चवेसि थी त मां पाणी बि भरियां पर पंहिंजे घोड़े खे बि इजाज़त ॾियां। महार हेठि छॾे थो हे जानवर पाणी पी ढव करे। लेकिन मुंहिंजा दोस्त अॼु जे मुस्लमान जे हाल ते अफ़सोस आहे। मुंहिंजे महबूब जे बचड़नि जे जानवरनि बि सुञातो त मुंहिंजे महबूब जे बचड़नि जो शान छा आहे। घोड़ो पाणी नथो पीए छो त हसनैन करीमनि जा बचड़ा उञारा। जानवर के भी अल्लाह जे ज़ात अदब ॾिनो। लेकिन जियां उन टाइम ते मुसलमान बदबख्त थिया ऐं मुंहिंजे सुहिणे हुसैन खे सुञाणे न सघिया अहिड़े ई नमूने सां अॼु बि मुसलमान बदबख्त हन जेके मुंहिंजे सुहिणे हुसैन जो शान नथा समझी सघनि। इन में कोई शक न है मुंहिंजा दोस्त यजीदी टोले के भी क़यामत ताईं हलणो आहे पर मुंहिंजे हुसैन जे गुलामनि खे भी क़यामत ताईं हलणो आहे। ऐं मुंहिंजे महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे बचड़े जा आशिको गौर कयो जॾहिं 10 जी रात थी आहे मुंहिंजे हुसैन अलैहिस्सलाम जा परवानो अलीउल मुर्तज़ा शेर खुदा जो इहो मक़ाम आहे जो क़ुरान करीम जो अलहम्द खां तिलावत कंदा हन। घोड़े जे रिकेब में पैर विझंदा हन अञा ॿिए रिकेब में पैर पहुचंदो आहे त क़ुरान वन्नास ताईं पूरो करे छॾींदा हन। अॼु उन शेर खुदा जा बचड़ा मुझो इमाम आली मकाम इमाम हुसैन अलैहिस्सलाम या उन जा बचड़ा या घर वारा सभई कुरान करीम जा हाफिज सभई कुरान करीम जा कारी सभई कुरान करीम जा आलिम सजी 10 जी रात खीमन में भी कुरान जूं लोलियूं लहियूं त मुझे महबूब जा गुलामन में भी कुरान करीम जूं लोलियूं रहियूं। ए ईमान वारो ए मुसलमानो इहे जेके मुक़द्दस ॾींहं हन इहे ॾींहं रात जागी गुज़ारियो क़ुरान करीम जूं लोलियूं ॾियो त खुदा भी राज़ी थिए खुदा जो महबूब भी राज़ी थिए त मुंहिंजो सुहिणो हुसैन भी राज़ी थिए। छो त रब्बे करीम क़ुरान करीम में फरमाए छॾियो वनुनज़्ज़िलु मिनल क़ुरआन मा हुवा शिफ़ाउ व रहमतुल लिल मुमिनीन। कुरान ईमान वारन जे लाइ शिफा भी आ कुरान ईमान वारन जे लाइ रहमत भी आ वला यज़ीदु ज़ालिमीन इल्ला खसारा। ज़ालिमन के कुरान करीम कोई भी फायदो न दींदो। उहे ज़ालिम कुरान सां मोहब्बत भी न रखंदा छो त कुरान सां मुझे हुसैन जी मोहब्बत आ अहिड़ी त मोहब्बत आ जो 10 जे रात खीमन ॾे रुगी कन्नु ॾे तॾहिं भी हले पियो या अय्युहल मुज़म्मिल कुमिल लैल इल्ला क़लीला। पर मुंहिंजा दोस्त जॾहिं सिर मुबारक भी जिस्म खां जुदा थी वियो आहे पलीत त नेज़े ते रखियो आहे त दुनिया ॾिसे त इमाम जो छा हाल आहे। मुंहिंजे रब चयो ओ पलीत कुत्ता तू त नियत ख़राब करे बीठो आहे पर मां अल्लाह पंहिंजे महबूब जे बचड़नि खे एॾो त शान अता फरमायो आहे भले धड़ मुबारक जिस्म खां अलग आ नेज़े ते आ पर उते भी लोली आ त यासीन वल क़ुरआनिल हकीम। मुझा दोस्त अजीज मुझे महबूब जे बचड़न जे जुबान ते कुरान खां परे मुझे महबूब जा बचड़ा नाहिन। कुरान छो त जॾहिं मदीने वारो साईं चवे त मुंहिंजो हुसैन मूमा मां मोहम्मद हुसैन मां कुरान महबूब ॾे हली आयो त महबूब जा वारिस महबूब जा बचड़ा उहे कुरान खे न संभालींदा त केरु संभालींदो। अहिड़ो कुरान खे संभाले ॾेखारियूं अहिड़ो कुरान करीम खे पढ़ी ॾेखारियूं जो क़यामत ताईं को मां जो लाल ईअं पढ़ी न सघंदो। हिन सिर ऐं धड़ सां गॾु त सभु कंहिं पढ़ियो पर सिर धड़ खे अलॻि करे नेज़े ते कुरान पढ़ियो त मुंहिंजे हुसैन पढ़ियो। मुंहिंजा दोस्त अजीज
वकुल जा अल हक वज़हक़ल बातिल। जिया रात ऐं ॾींहुं पाण में गॾु नथा थी सघनि, तीअं हक़ ऐं बातिल भी ॾींहुं पाण में गॾु नथा थी सघनि। मुंहिंजे सुहिणे हुसैन हक़ जो अलम बुलंद करे दुनिया खे ॾेखारियो त यादि रखो दुनिया वारो क़यामत ताईं अचण वारनि मुस्लमाननि खे सबक़ ॾेई मुंहिंजो हुसैन। पो सब कंहिंजी मर्ज़ी आ, दुनिया जे हुक्मराननि खे सबक़ ॾेई मुंहिंजो हुसैन त यादि करे छॾिजो मुंहिंजे नाने नबी पाक बि अदल कयो, मुझे बाबे अलील मुर्तजा भी अदल कयो, मां हुसैन भी दुनिया के ॾेखारे थो वञा। सभई बचड़ा अल्लाह जे राह में कुर्बान कयम, पंहिंजी जान भी कुर्बान कयम, पर पलीत जे हथ ते हथ न ॾिनो। अल्लाह जे रज़ा ख़ातर, अल्लाह जे हबीब जे रज़ा ख़ातर, दीन जे सर बुलंदीअ जे लाइ मुंहिंजो सुहिणो हुसैन अहिड़ो त सबक़ ॾेई वियो जो क़यामत ताईं अचण वारनि जे लाइ सबक़ आ त अदल ऐं इंसाफ़ खां कम वठिजो, ईअं अदल कजो जीअं मुंहिंजे हुसैन करबला में अदल करे ॾेखारियो। अहिड़ो अदल कजो, इहो अदल इहो ई सबक़ आ कलमे वारनि मुस्लमाननि जे लाइ। मुंहिंजा दोस्त त अदल कायम रखजो। असां अदल छाखे था चऊं, रुगी ॿिए ते नज़र हूंदी आहे त फलाणो ज़ुल्म थो करे, फलाणो ज़ुल्म थो करे। हिकिड़ी निगाह क़ुरान करीम जे मथां विझ त छा जेॾी महिल मुंहिंजो सुहिणो इमाम आली मक़ाम पंहिंजे घोड़े ते सवार थी करे मैदाने ज़ार जे तरफ रवानो पियो थे, ईमान वारा गौर त कर, जॾहिं सुहिणो अली अकबर तैयार थी हलियो त मुंहिंजे सुहिणे हुसैन वागू झले पंहिंजे बचड़े खे तैयार करे मोकिलियो। सुहिणो घोट कासम तैयार थी आयो, मुंहिंजे सुहिणे हुसैन तैयार करे पंहिंजे जिगर ते हथ हणी ॾिस त कहिड़ो पीउ आहे जेको ईअं बचड़ा तैयार करे मोकिले त वञ अल्लाह जे राह में जान कुर्बान कर त मां तुंहिंजो लाशो खणी अचां। कहिड़ो माउ जो लाल आ कायनात जे अंदर। ऐं ईमान वारा तोखे कसम आहे पंहिंजे परवरदिगार जो, पंहिंजे सीने ते हथ हणी ॾिस, तोखे बचड़ा प्यारा आहिनि छा मुंहिंजे हुसैन खे बचड़ा प्यारा न हुया छा? हिकु हिकु करे संबेरे तैयार करे पंहिंजे हथड़नि सां मोकिले त वञ मुंहिंजा बचड़ा मुंहिंजे रब खे राज़ी करे आ, मुंहिंजे नाने नबी पाक मुहम्मद रसूलुल्लाह खे राज़ी करे आ। लेकिन उहा घड़ी अचे पहुती आ जो मुंहिंजो सुहिणो हुसैन पंहिंजे नाने नबी पाक सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी ॾिनल पाक दिस्तार त पंहिंजे पेशानीअ ते सजाइनि था, पंहिंजे बाबे अलील मुर्तजा जी तलवार त हथ में खणनि था, पंहिंजे दुल्दुल खे त तैयार कनि था। पंहिंजे मुंहिंजा दोस्त कारेज़ार में वञण खां पहिरियों जॾहिं पंहिंजे खीमन में निगाह था विझनि त जो कासिम घोट नाहे जेको मुंहिंजा दोस्त महार झले, अली अकबर घोट मौजूद नाहे जेको महार झले, हिकड़े पासे शहजादनि जा लाश मुबारक पिया आहिनि। वाह सुहिणा लतीफ़, वाह सुहिणा लतीफ़। मुंहिंजो सुहिणो हुसैन पंहिंजे बचड़नि जे लाशनि ॾे बि निहारींदो आ, आसमान जे तरफ़ बि निहारींदो आ, कारेज़ार जे तरफ़ बि निहारींदो आ, आख़िरी निगाह पंहिंजे खीमन जे तरफ़ बि रखंदो आ। छाजे करे थो ॾिसे, मथे ॾिसे थो त नानो मुहम्मद रसूलुल्लाह आबे कौसर जा जाम झलियो बीठो आ। पंहिंजे बचड़नि जे लाशनि ॾे थो ॾिसे त मुंहिंजो सुहिणो अलीउल मुर्तज़ा बाबो साईं मुंहिंजे बचड़नि जे ज़ख़्मनि जा फट उघी रहियो आहे। कारेज़ार ने तो ॾिसे त मुंहिंजी जीजल अमड़ी उहे पथरियूं मेड़े रही आ त मतां मां किरां। ओ मुंहिंजा दोस्त ॿुधा, जंहिंजे इंतज़ार में मुहम्मद रसूलुल्लाह हुजे, फातिमत ज़हरा हुजे, अलीजुल मुर्तज़ा हुजे, सभई फरिश्ता मुंतज़िर हुजनि त केॾी महिल थो इहो सॼी दुनिया जो लाल अल्लाह जी आॾो पंहिंजी जान जी कुर्बानी ॾेई कायनात जो रंग लाए, हबीब जे उम्मत जा गुनाह मेटे केॾी महिल थो थिए। हर शइ खे इंतज़ार हुयो। जीअं सुहिणे शाह अब्दुल लतीफ़ भिटाई फरमायो त कुकरा करबला जा मादर थे मेड़िया से।
कुकरा करबला जा मादर थे मेड़िया से गलन तां रत फुड़ा सुने अली थे उघिया से मिड़ई माफ कयास खालिक बदले खून जे मिड़ई माफ कयास कयामत ताईं जेका भी कायनात ईंदी जेको मुझे हुसैन सां प्यार कंदो रब उन जो बेड़ो पार कंदो। प्यार जी निशानी कहिड़ी आ त जंहिं महबूब सां प्यार हूंदो आ उन जे रफ्तार सां प्यार हूंदो आ उन जे गुफ्तार सां प्यार हूंदो आ उन जे किरदार सां प्यार हूंदो आ। निमाज सां प्यार कर क़ुरान करीम सां प्यार कर छो त मुझे हुसैन करबला जे मैदान जे अंदर ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ कारिज़ार में वञण खां पहिरीं जॾहिं पंहिंजे खीमन ॾे निहारियाऊं त पुटड़ा जवान भाइटिया कोन हा लेकिन मासूम नंढड़ी सकीना जे कदमन में चंबड़ी पई। बाबा बाबा अज तू मुखे छॾे तो वञी मुझो भा बस अल्लाह ताला पंहिंजो रहम फरमाए। भेण ज़ैनब अचे थी महार में हथ जी बीह थी रहे अदा जवान पुटन खे त तो मोकिलियो पर मां पीउ खां पोइ दोस्त भेण जो भी हिकिड़ो मक़ाम आहे। सबको पंहिंजे न्याणियुनि वारो आहे। अबे अम्मा खां पोइ जेका न्याणी हूंदी आहे न ॾाढी वेचारी पंहिंजे भाइरनि जे लाइ जान कुर्बान करण वारी हूंदी आहे। लेकिन वाह मुंहिंजा अली तुंहिंजे बचड़नि जो शान, वाह मुंहिंजा सुहिणा हुसैन तुंहिंजे बचड़नि जो शान। जो बीबी ज़ैनब महार में हथ विझी चवे थी अदा बेशक जो अली अकबर कोन्हे बेशक जो घोट कासिम कोन्हे जेको तुझे महार में हथ विझी तोखे रवानो करे। मां भी पंहिंजे नाने नबी पाक जे दरबार में सुरई थियण थी चाहियां। अज दुनिया के ॾेखारण थी चाहियां ऐं दुनिया जूं भेनरूं जीअं ज़ैनब पंहिंजे भाउ खे तैयार करे पंहिंजे महबूब नाने नबी पाक जो दीन बचाइण जे लाइ आख़िरी पंहिंजे नाने नबी पाक जी निशानीअ खे भी गुलनि जे सुहार के मोकिलियो। ऐं दुनिया जूं भेनरूं तव्हां भी मुंहिंजे महबूब जे दीन खे बचाइण लाइ क़ुर्बानीअ खां न कीबाइजो। कलमे वारो तव्हांखे कसम आहे पंहिंजे परवरदिगार जो खुदा जो कसम इब्न अब्बास साईं फरमाए थो त मां मक्के जे सरजमीन ते आराम में आहियां। अब्दुल्लाह बिन अब्बास फरमाईंदा मंझंदि जो टाइम आहे अचानक ॾिसां त मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आराम में ॾिसां थो चंदा पिया संदल जा जुल्फ मुबारक खिंडड़िया पिया मिट्टी जी दज़ लॻई पई आहे। या रसूल अल्लाह छा आहे पाण फरमाईंदा हुसैन जे क़त्ल गाह तां मोटी आहे। अम्मा उम्मे सलमा फरमाए थी मूंखे अल्लाह जे इज्जत जलाल जो कसम आहे मां पंहिंजे घर में आरामी आहियां ॾिसां थी त मुंहिंजो घोट मुहम्मद रसूलुल्लाह अखिड़नि मां लुड़क जारी आहिनि हे जुल्फ मुबारक खुलिया पिया आहिनि। या रसूल अल्लाह कहिड़ी क़यामत अचे वई फरमाईं था ऐं सलमा मुंहिंजो बचड़ो हुसैन अल्लाह जे राह में कुर्बान थी चुको आहे। फरमाए थी मां छिरक भरे उथियसि उन मिट्टीअ ॾे निहारियां तो मिट्टीअ जो रंग ॻाढ़ो थी वियो। चयमि त वाक़ई मुंहिंजो हुसैन अल्लाह जे राह में कुर्बान थी वियो। दोस्त कुहाए दादुला तो मुंह माराए खासन खलीलन खे तो सख्तियूं सहाए। अल्लाह समंद बेनियाज सा करे जा चाहे इन ये मंझ आहे का उन्हीं गाल असरार जी।
मुझा दोस्तो हे जेके अखड़न मां ब लुड़क वहन था खुदा जो कसम ये तवा असांजे ला कब्र जो जरियो हन छोटकारे जो आखिरत जे छोटकारे जो जरियो हन मुझे इमाम आली मकाम सा प्यार करण वारा नमाज सा प्यार कर कुरान सा प्यार कर छो त मुझे सोने हुसैन करबला जे मैदान जे अंदर आखिरी वक्त में भी शिमरे पलीत के चे ओ पलीता परे थी तो के खबर आज जुमे जो दी मुझे दिल पर नाने नबी पाक जी उम्मत खुतबा दी हुंदी ओ पलीत तू परे थी वरी पान फरमायो थोड़ो सीनो त खोल मा दिसा त ओही कुत्तो वही या को बियो वही पलीत शिमरे सीनो खोलियो सीने ते निशान होया मुझे सोने हुसैन उन वक्त भी फरमायो सदक़त या रसूल अल्लाह वाह मुझा सोना नाना तो सच फरमायो हो तमा हुसैन जे खून में जेको पंहिंजा हथ रंगींदो उन कुत्ते जे छाती ते निशान हुंदा पाण फरमायो बदबख्ता वाके वो तू ही कुत्तो पलीत आहीं जंहिं जे लाइ मुंहिंजे नाने नबी पाक नंढड़े लाकू मांखे ॾसे छॾियो हो उहो पलीत तुंहिंजे खून में हथ रंगींदो परे हट मां पंहिंजे यार जो दीदार कयां पोइ तूं भले खंजर जो वार कर शिमरा पलीत मस्त था खंजर के वार में अरे मेरा हुसैन मस्त था दीदारे यार में उन पंहिंजे यार जे दीदार जी तमन्ना रख उन पंहिंजे यार जे दीदार जी तड़प रख कुरान करीम सां प्यार कर जंहिंदा हुसैन दे नाल जंहिंदा पंजां दे नाल प्यार नहीं उहदे कलमे ते इतबार नहीं लेकिन प्यार छा थींदो आहे उहो तूं समझी सघी थो त प्यार कंहिंसां कीअं कबो आहे मुंहिंजा दोस्त नमाज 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 पंहिंजे पाण सां इंसाफ कर मुंहिंजे हुसैन कायनात सां इंसाफ कयो तोखे अपील आहे न सजण साईं जे फ़कीर जी सजण साईं जे खादम जी मुझे मुर्शिद जो पैगाम इहो थई ऐं इंसान पंहिंजे पाण सां अदल कर पंहिंजे पाण